सब कुछ ठीक बा? आलिया, हमके ना पता बा कि हम तोरा कैसे बताई, लेकिन ना आज सवेरे जो हमके फोन कॉल आयल रहे वो नैना के डॉक्टर के रहे। वो हमसे कहलस के नैना के जितना दिन रिहैब में बितावे के रहे वो बिता ले बाड़ी और वो पूरी तरह से फिट बाड़ी और वो एगो नॉर्मल जिंदगी बिता सकेली। आज सवेरे जब हम ओकरा घर लेके आईनी तो वो हमरा से माफी मांगली। वो हमरा से हर चीज खातिर माफी मांगली। तब का तू हमको छोड़ के ओके लगी जाए चाहेला? आलिया, हमके ओकरा साथे रहे के पड़ी। अगर हम शादीशुदा ना होती तो हमके तोहरा साथे जिंदगी बितावे में केहू ना रोक सकत रहे। बट तू ओकर साथ रहे चाहेला काहे कि वो वापस आ गेल बिया। अरे तू भी तो दूसरा जैसा निकला, हमके महसूस हो सुना रहा बा। आलिया, हमके ओकरा साथ ना रहे के बा, बाकी रहे के पड़ी। देखा, तू एगो सुंदर लड़की बाड़ू आलिया।